नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 11 गते यानी 27 सितंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 11 गो प्रमुख खबर सब। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सर्लाही के बांके जंगल में भइल यात्रुवाहक बस दुर्घटना में घायल भइले 5 जने के परिचय खुलल बाटे। काठमांडू से धरान के खातिर निकलल प्रदेश 1020001 ख 9737 नंबर के बस अनियंत्रित होकर बांके नदी के पुल आ संग्रामपुर तरफ जाए वाला रास्ता में आज सवेरे 7:15 बजे दुर्घटना भइल रहे। दुर्घटना में घायल भइल मध्य सुनसरी के भोकरहा नरसिंह गांव पालिका 8 के 24 वर्षीय को आलम हजाम के लालबंदी में रहल मॉडल अस्पताल में इलाज के खातिर भेजल गइल बाटे। उनकर दहिना हाथ आ गोड़ में सामान्य चोट लागल प्रहरी जानकारी दिले बा। ऐसे ही दोसर घायल सुनसरी के हरिनगर गांव पालिका 6 के 14 वर्षीय अब्दुल वहाब के प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज चल रहल बाटे। उनकर दाहिना हाथ आ कमर में भीतरी चोट लागल प्रहरी जानकारी दिले बाटे। ऐसे ही अन्य घायल सब में धनुषा सबैला नगर पालिका 5 मखनाहा के 28 वर्षीय मुकेश रजक, उहे वार्ड के 17 वर्षीय प्रीति रजक आ उहे नगर पालिका के 25 वर्षीय रागिनी रजक रहल सरलाही प्रहरी जानकारी दिले बाटे। दोसर सवारी साधन के साइड देवे के क्रम में पिछिल के बस दुर्घटना भइल हो सके के प्रहरी के अनुमान रहल बाटे। बस ड्राइवर धरान उपमहानगर पालिका 17 के 56 वर्षीय राजन बिक्का के नियंत्रण में लेके अनुसंधान कर रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। बस में 29 जन यात्रु सवार रहल आ 5 जने बाहक के अन्य के अवस्था सामान्य रहल। जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी दिले बा। जलेश्वर के दुर्गा चौक में रहल एक टेंट हाउस में आग लगी भइल बाटे। जलेश्वर नगर पालिका 2 के अरविंद शाह के टेंट हाउस में गैस सिलेंडर विस्फोट होकर आग लगी भइल बाटे। जलेश्वर मटिहानी आ राम गोपालपुर नगर पालिका के वरुण यंत्र तथा नेपाली सेना सशस्त्र आ नेपाल प्रहरी आग के नियंत्रण में लेले बाटे। आग लगी से घर में राखल टेंट के सामान सब जर के क्षति भइल बाटे। आग लगे के कारण क्षति बारे यकीन विवरण आवे न सकल। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के परिणाम परीक्षक संतुलाल प्रसाद जायसवाल बतैले बानी। आज से देश के अधिकांश स्थान में मेघ गर्जन चट्यांग सहित हल्का से लेके मध्यम वर्षा हो रहल बाटे। दोपहरिया देश भर साधारणतः बदली से लेके पूर्णतः बदली रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग जनले बाटे। विभाग के अनुसार कोसी मधेश बागमती गंडक या लुम्बिनी प्रदेश के बहुत ऐसे स्थान में आ बाकी प्रदेश के कुछ स्थान में मेघ गर्जना ठनका के सहित हल्का से लेके मध्यम वर्षा की संभावना रहल जानकारी दिले बाटे। झपसी के कारण बीरगंज के जनजीवन समेत प्रभावित बनल बाटे। वर्षा के कारण बीरगंज के आदर्श नगर श्रीपुर जिला प्रशासन कार्यालय गोसवारा रोड पानी टैंकी भिसवा प्रगति नगर लगायत के स्थान में पानी जमल बाटे। वर्षा के पानी के उपयुक्त निकास के प्रबंध न भइला से बीरगंज बरसेनी डुबान में पड़ेला। विभाग के अनुसार सप्तरी उदयपुर सिरहा धनुषा महोत्तरी सरलाही रौतहट 12 परसा चितवन मकवानपुर तनहु नवलपरासी पूर्व नवलपरासी पश्चिम रूपंदेही कपिल वस्तु पाल्पा स्यांगजा आ पर्वत के कुछ स्थान में भारी वर्षा के भी संभावना रहल बाटे। धनुषा के जनकपुर धाम में जबरदस्ती करने के आरोप में 2 जने पकड़ाव पड़ल बनी। पकड़ाव पड़े वाला में जनकपुर धाम उपमहानगर पालिका में कार्यरत नगर प्रहरी रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनले बाटे। जनकपुर धाम स्थित घर में ही जाके लड़की के उलग बलात्कार कैल उजूरी बाद प्रहरी 2 जन के पकड़ाव कैले बाटे। धनुषा के प्रहरी प्रवक्ता रंजन आवा पीड़ित नाबालिग के रहल आ ई घटना के जाहिरी आवे के बाकी रहल बतैले बानी। वहाँ के घटना अनुसंधान के क्रम में रहला से पकड़ाव पड़ल व्यक्ति के नाम अभी कहे के ना मिली बतैले बानी। काल संझे कोसी बैरेज से सप्तकोसी नदी में गिरल बस में सवार सभी यात्रु के सकुशल उद्धार कर गेल बाटे। सप्तरी के प्रमुख जिला अधिकारी मेघ बहादुर मगराती बस में सवार 20 जने के उद्धार करके नजदीक के अस्पताल में इलाज करावल जा रहल बतैले बानी। ड्राइवर आ अन्य यात्रु संगे शोध पूछ कैले पर 20 जने मात्र सवार रहल बुझल गेल बा, लेकिन हमने अभी भी खोजबीन जारी रखले बानी कह के वहाँ के कहनी। उद्धार कल गेल सब सकुशल बानी। चोट पटक लाग के स्थानीय अस्पताल में इलाज के खातिर भरना कल गेल बाटे वहाँ के बतैले बानी। काल संझे विराटनगर से उदयपुर के गाय घाट के तरफ जा रहल एक ख 4601 नंबर के बस कोसी बैरेज पुल के 35 नंबर गेट से नदी में गिरल रहे। परसा जिला के सखुआ परसौनी गांव पालिका 1 सखुआनिया में करंट लाग के 1 जने की मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखवाला में 62 वर्षीय विश्वनाथ चौधरी अलमानी। चौधरी के बीतल रात करीब 9 बजे अपने घर में बॉल जरावे के खातिर स्विच दाबे के क्रम में करंट लागल रहे। परिवार के सदस्य सब के अनुसार करंट लगला बाद वहाँ के बेहोश अवस्था में रहनी। उनका के तत्काल बीरगंज स्थित नारायणी अस्पताल में पहुंचावल गल रहे, जहाँ डॉक्टर लोग मृत घोषणा कैले रहे। राष्ट्रीय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन प्राधिकरण आज शुक्र अभियान शनिचर के रात के 56 जिला में रात्रि बस से संचालन करे में रोक लगेले बाटे। आसीन 11 बरगते भारी वर्षा विपद जोखिम के घटना सब हो सके के कहत प्राधिकरण ऐसा निर्णय कैले बाटे। मानसून पूर्व तैयारी तथा प्रतिकार्य कमांड पोस्ट के बैठक से आसीन 11-12 गते रात के समय में रात्रिकालीन बस संचालन न करे के निर्णय कैले बाटे। मौसम विभाग से काल से इतवार तक देश के विभिन्न भाग में भारी वर्षा और भारी मानसूनी वर्षा होखे के पर्यवेक्षण कैले बाटे।
बाटे, जवना से विपद जोखिम बढ़ सके के बतावल गइल बा। प्राधिकरण से किसान सबके धान न काटल जा चुकल बाटे तो तुरंत व्यवस्थापन करेला, तराई तथा मध्य क्षेत्र में अनुपात भूमि ताला में न रखेला विशेष अनुरोध कइले बाटे। साथे भूस्खलन जोखिम भइल स्थान सब में तथा नदी किनार सब में बस्ती सब उच्च सतर्कता अपनावेला सुझाव दियल गइल बाटे। ऐसा ही जरना ले जाए खातिर आ मछली मारे खातिर भी नदी किनार सब में न जाएला सचेत करावल गइल बा। लगातार के वर्षा खराब मौसम से देश भर के हवाई उड़ान सब प्रभावित भइल बाटे। मौसम प्रतिकूलता के कारण विभिन्न गंतव्य तरफ के बहुत ऐसा उड़ान सब आज रद्द कल गेल बा। पश्चिम के धनगढ़ी, नेपालगंज आ भैरवा तरफ के उड़ान सब कुछ घंटा के खातिर स्थगित भइल बाटे। खराब मौसम के कारण पोखरा, सुर्खेता, भरतपुर जैसन प्रमुख गंतव्य सब में भी उड़ान करे न सकल गए। बुध एयर के सूचना अधिकारी दीपेंद्र कंड जानकारी दिले बानी। बुध एयर दैनिक के उड़ान करे वाला भइला पर भी मौसम प्रतिकूलता के कारण आज सवेरे से कोनो भी उड़ान करे न सकल वहाँ के बतैली बानी। मौसम के प्रतिकूलता के कारण माउंटेन फ्लाइट समेत रद्द कर गई बाटे। सिमरा विमानस्थल के प्रमुख सुरेश रेग्मी के अनुसार सिमरा से काठमांडू के उड़ान सब भी प्रभावित बनल बाटे। विमानस्थल में विजिबिलिटी न्यून भइला पर उड़ान सब रोकल गई आ मौसम सुधार होते उड़ान सुचारू होखे के वहाँ के जानकारी दिले बानी। सहकारी के रकम अब चलन बारे अनुसंधान के खातिर पकड़ाऊ पड़ल गोरखा मीडिया प्रणाली के पूर्व संचालक तथा पूर्व डीआईजी छविलाल जोशी के थप 7 दिन प्रहरी हिरासत में रखेला अदालत अनुमति दिले बाटे। 6 आसीन में काठमांडू शंखमूल में पकड़ाऊ पड़ल जोशी के उहे दिन पोखरा ले आवल गइल रहे। 7 गते अदालत में उपस्थित करा के उनका के 5 दिन हिरासत में रह के अनुसंधान करेला अनुमति मिलल रहे। प्रहरी और 10 दिन म्याद थप के खातिर जिला अदालत कास्की में मांग कैले बाटे। अदालत से 7 दिन म्याद थप कैल कास्की प्रहरी प्रमुख एसपी मोहन थापा जानकारी दिले बानी। प्रहरी हिरासत में रह के जोशी संगे लियल गए बयान में गीतेंद्र बाबू जीवी राय के नेतृत्व में पोखरा में खुलल सुदर्शन सहकारी में अपन खाता हस्ताक्षर न भइल आ अपन उस सहकारी देखला पर भी न देखल बयान दिले बानी। लेकिन जोशी से गोरखा मीडिया में खुद गलत मानसे के फंदा में पड़ल बयान दिले बानी। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी राज संस्था पुनः स्थापना के मांग सहित काठमांडू केंद्रित आंदोलन की तैयारी में जुटल बाटे। राप्रपा से आंदोलन के तैयारी के खातिर सभी जिला में कार्य समिति के परिपत्र भी कैले बा। 77 जिला कार्य समिति के पत्र लिखत आंदोलन में सक्रिय होखे के बारे राजनीतिक परिचालन आ व्यवस्थापन के प्राविधिक विषय में परीक्षण समेत दिहल जाई कह के राप्रपा के महामंत्री डॉक्टर धवल शमशेर राणा बतैनी। जिला कार्य समिति के भेजल गए पत्र में कहल गई बा राज संस्था सनातन हिंदू अधिराज्य प्रदेश खारेजी भ्रष्टाचार के अंत लगायत के 40 बुंदे मांग सहित राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी सड़क संघर्ष जारी रखे के कहले बाटे। ये संदर्भ में केंद्रीय कार्य समिति कार्य संपादन समिति के निर्णय बमोजिब आंदोलन निरंतर राखत देश भर के 6743 वार्ड से कमती में 3 जनेवा ओ से ज्यादा हो सके तो जितना जुझारू योद्धा सब होके काठमांडू केंद्रित आंदोलन में सहभागी करावल जाये। आंदोलन केंद्रित प्रशिक्षण संचालन करेला केंद्रीय प्रशिक्षक लोग सभी जिला में जाए के समेत रहना बतैले बानी। पाकिस्तान के उत्तर पश्चिमी क्षेत्र में जारी सांप्रदायिक झड़प में पड़ के मृत्यु होने वाले के संख्या कमती में 37 पुगल स्थानीय अधिकारी सब आज जानकारी दिले बाटे। झड़प के घटना में 150 से ज्यादा लोग घायल भइल बाटे। पहिलका अर्ध स्वायत्त क्षेत्र रहल कुर्रम जिला में इस्लाम के सुन्नी आ शिया संप्रदाय संगे संबंधित जनजाति बीच रक्तपातपूर्ण मुठभेड़ होत आयल बाटे। यहाँ वर्षों से जातीय लड़ाई के कारण 100 जान गंवा चुकल बा लोग। जुलाई में भइल झड़प में 35 जन के मृत्यु भइल रहे आ जीरगा आदिवासी संगठन से युद्ध विराम के आह्वान कैले बाद मात्र समाप्त भइल रहे। आज के खातिर बादल खबर इतने, फेरो बिहान देश दुनिया के प्रमुख खबर सब लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।